राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं सावण मास री एकादशी री बात कहूँ। तो सा आ बात आप इग्यारस रो व्रत करो जण जरूर हुणजो। और हमें मैं आ बात हरू करूँ। एक गांव रे मांय एक राजा रेवता। राजा रेवता जको सा राजा रे है कारोबार सही हालतो, राजा एकदम सही हा, राजा धर्मी घणा ही हा, हाथ राजा रो खुलो हो। हर गांव रे में, पांच गांव रे में नेड़ा नेड़ा राजा हेंगों री मदद करता, और ना राजा रो हाथ खुलो हो। और राजा रे राणी सा हा तो वे ही हकरा हा, उवां रे घर में देखो कोई बात री कमी ही कोनी, तो वा राणी रो ही जीव खुलो हो, जको आपरे गांव में गरीब गुरबा हेता जिको ने बुलावता, भोजन करावता और पासा दान देन रवाना करता। तो राजा कई है सूरवीर हेता, मानीजोड़ा राजा हा। हर गांव में सौकड़े में सूरवीर राजा मानीजोड़ा हा। तो एक दिन कई हियो के राजा कई के बारे गया रथ लेन। राजा रथ लेन रवाना हिया बारे। और रथ बेतो बेतो रथ सलावण वाळो वो रथ सलावतो जको यूं पहाड़ी रे माथे चढ़ियो ने राजा रे उण रथ रो सक्को फंस गो भाकर रे मांय। तो वो रथ सलावतो जको राजा रे वो नीचे उतरियो जको वो खप खपन खपे तो वो रथ रो सक्को निकले ही कोनी। राजा कहे रे बात कहूँ है के हमें सक्को नी निकले, के सक्को तो पजगो भाटों रे मांय, ने हमें वो राजा रे रथ रो सक्को नी निकले, वो खप खपन खपगो। जण राजा कह्यो कि भाई थू रुक के, राजा नीचे उतरिया। राजा कई सूरवीर हा, राजा रे में तो घणो ही गाढ़ हेतो। राजा नीचा उतर परा उणने कह्यो, थू आगो हिरक के। उणने आगो हिरका ने राजा कई के सक्के ने यूं यूं कर परो ने हिलकायो के सक्को तो निकल गो। तो राजा कई करियो कि उण पहाड़ रो वो भाकर हो मोटो भाटो, उणने राजा नीचो गुड़का दियो। राजा कई करियो, वो पहाड़ रो भाटो नीचो गुड़का दियो। और राजा ने तो ठा हो कोनी, नीचे एक संत महात्मा बैठा वे आपरे चौमासो करता। चौमासो करता ने एकदम वो पहाड़ रो भाटो उण महात्मा जी रे माथे गियो, के वे एकदम डाडिया, यो राजा ने आवाज आई। के राजा कह्यो रे, अरे नीचो कई है के आवाज किनी आई? तो यो कहन राजा नीचा आया, नीचा आन देखियो के वो पहाड़ रो भाकर रो भाटो उण महात्मा जी रे, संत महात्मा जी रे माथे आयो, जको वांरी तो मुक्ति होगी, खत्म होगा। राजा एकदम धूजगा, सूरमी राजा। अर राजा कह्यो रे, ओ कई हेगो के को संत महात्मा चौमासो करता, इयों रे पेट में अन्न नहीं, पानी नहीं, ने मारे हाथूं केड़ो अपराध हियो, ने केड़ो पाप हियो, जको इयों रो मृत्यु होगी। हमें उठे राजा इयों करता करता राजा रे एकदम हालत खराब होगी। इयों करन वा सा पासा उणने संत महात्मा ने है जको उवारी ले जा ले जो और दाग बीजो दियो है और सही कर ने राजा घरे गया। घरे गया जणो में राजा चुपचाप गुमियोड़ा बैठा। तो राणी कई कह्यो के हद ही तो थे एकदम एड़ा हंसता खेलता रेवो न, आज के एक थे यो गुमियोड़ा किकर विराज आओ। जणो कह्यो, राणी, मारो जीव होरो कोनी और थे मने मती बूझो। के नहीं के बूझो किकर नी, के मूं आपरी राणी हूँ न आप गुमियोड़ा बैठा हो, तो मने बात पूरी बताओ। हियो कई, कई हियो न कई नी हियो। जणा राजा साहब राणी ने हेंग पूरी बात बताई। जणा राणी राजा ने कह्यो के राजा साहब, यो गुमियो बैठो तो की नी हेवे, और ओ पाप थोरे के भूले पोंत रे अनजाणे में हियो है। तो राजा बोलिया, राणी, अनजाणे में हियो तो ई पाप मारे हाथूं हियो है, न आ ब्रह्म हत्या होगी, जको हमें कई करूं न कई नहीं करूं। जणा राणी कह्यो के राजा साहब, इयो गुमे न बैठा रहणे हूं तो की नी हेवे, ओ पाप थोरे हाथूं अनजाणे में हियो है, जको आज यूं करो आप के उणने लारे पूरा 36 खेड़ा ओपे जिमावो। और आगती पागती पूरा गाम रे मांय हेंगो ने कह दो कोई गाम में धुआं नी निकलण देणो, ने 12 दिन तांई ओपे खेड़ा जिमावो जिको थोरे पाप कम हो जाई। तो राजा कह्यो कि वाह भाई राणी ठीक है, आप कह्यो तो की कोनी, ओई करो। जणो राजा कह्यो कि वाह, जणो के महाराज ने बुला ने बूझो। जण महाराज ने बुलाया घरे, महाराज ने घरे बुलाया जणो राजा कह्यो, महाराज ने हैंग पूरी बात बताई के महाराज म्हारे हाथूं एड़ो पाप हेगो न आ बात ही है जको हमें कीकर करो जको जिण वास्ते मैं खेड़ा जिमाऊं और उण संत महात्मा रे लारे। जणो महाराज कांई कह्यो राजा ने के राजा साहब इयो तो नी है। तो के कियो? जणो महाराज राजा ने कांई कह्यो के राजा ओ यूं करियो तो थोरा हाथूं ब्रह्म हत्या होयोड़ी है जको पुन थोने नी हेवे। और असाढ़ उतरतो न होवण लागतो होवण ने में अंधार पखर में इगरस आई। उण इगरस रो आप व्रत करजो, और उण इगरस रा आप व्रत करन आपूं जिमाईजे जितरा ही साधु संत जिता खेड़ा जिमाओ जिता ही आप जिमा दीजो, जको आपरे ओ अनजाणे में पाप हियोड़ो झड़ जाई। जणो राजा कह्यो के हो सा, के बात तो हाची है। तो सा वा पाछे इनी होवण नी अंधारे पख री एकादशी आई इगरस। जणो उण इगरस रो राजा न राणी दोयां ही व्रत करियो और व्रत करन पूरा गाम में आगती पागती हेंगो ने नेतो दे दियो। साधु संत सबो ने बुलाया और न हेंगो ने ही जिमाया। जिमान हेंगो ने ही साधु संतों ने सादरों दी, कमंडल दिया, सबो ने भोजन कराया और सबो ने ही दीक्षणा दिया। वो करन राजा ने राणी उण रात हुता। राजा कह्यो के राणी, आज म्हारो जीव थोड़ो होरो हुयो। तो के राजा, गुम हुयो की नी हेवे, अनजाणे में पाप हो जावे तो पाछो उपाय होचणो पड़े, हेंग करणो पड़े। तो उण रात है जको हवारो राजा ने हपने रे में विष्णु भगवान मिलिया। के राजा घबरावो मती, अनजाणे में थोरा हाथूं पाप हुयो न ओ पाप थोरे झड़गो। तो सा देखो, आ होवण पगस री एकादशी इगरस है अंधारे पख री, आ इगरस करो, जणो देखो किनी अनजाणे में पाप हियोड़ो हेवे, तो वो ही झड़ जावे। तो आ म्हारी बात हमें पूरी हुई। और आप कोई म्हारे चैनल माथे नवा हो न पहली बार वीडियो देखता हो, तो म्हारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो। धन्यवाद।